भाई, मारे तो गोडा न हाथ पग सटीका मेली रा है, वादला निकली रा जो। अबे डाला रे लगाई परी लावो, मारू काम नी वेवे हो। नी मुई करीन करीन कतरो काम करूं, मारी तो अबे उमर वी है, बुढ़ापा आयो, लगाई परी ला रे डाला परी ला लगाई। हाँ कमली, तू बात तो हासी की री। अबे थारी आसंग नी रेवे न अतरो घर रो काम ही कुण करे? जो अबे डाला री हगे इन व्याव तो कराणो ज पड़ी। अनी टेम सर एक सोरी देखी ला न व्याव आगो करावा हाड़ा के। व्याव रो नाम हुणती न डाला रे मुंडा पे मुस्कान देखजे कमली। अरे यार पापा, मारे मुंडा पे मुस्कान कानी आवेगा यार? आप मतलब पहली दान मारे हक री बात कीधी, आप ने मम्मी दोई जणा। मारो यार हड़ा की व्याव कराओ मम्मी यार, मारे मने यार रोज रोज गाबा धोणा पड़े ने कई रो कई मनीज काम करनो पड़े, लगे जी लगे कपड़ा वपड़ा धोई मारे। मारे सब दोस्तां रा हगी हगपण वी गया, पर मारे हाल अता पता ही नी। ऐसो का मम्मी, मारे लारी का वीरो ऐसो? मु मारे कई नी जाणू, मारे आज रात ही न्याव सही रो है। हाँ यार, हगे वगे करा नी, कई नी, मु मोटो वी गयो, नानो थोड़ी हूँ गई अबे। आया, हगे पण यूं नी रेवे, वने वाते नौकरी धंधे करना पड़े। सोरी वाला थने यूं देखी, नौकरी कई करे ने मकान कतो रे ने सब देखे। हगई करनो हलवा थोड़ी है जो 2 मिनट में वणाई देवा। तू यार डाले हर कई बात कई करे ना पापा, आप की ने वाता में आई रहो। ए पिंटूड़ी, कम बोलजे, ज्यादा बोली री आजकल। मम्मी हमजाई दो ने वान, पसे कोमू थी अने कूटे ने, यूं कूटे ने, बाल गेसे ने। हाँ यार, हर जगह मारे वसे बोले, हर जगह वसे वसे बोले। मम्मी हमजाई दीजो ने। का रे, अतरो जोर जोर का टांडी रो रे? अबार तो मु बेटी हूँ रे, ने कतर लड़ी रो तो सोरी ने। नी तू कना देखा देख हीकतो वेला, हमजी रो है। ये मतलब मु ने पापा ने बेटा वान तू माणस की गांठी रो ही नी है, मावड़ा हर कई बोली रो है, मुंडा में हीरा जोई तू। अतरो होशियार वी गयो यूं। अबे करी लीजे व्याव ने हगाया ने, मु तो कई नी करूँ, अबे कुंवारो ज फरजे। नी पण का तू अतरो का बोले, मने हमज में नी आवे। मु बेटो हूँ, मम्मी बेटा है, तो ही तू अतरो बोली रे। थोड़ी हरम राखे नी राखे रे? अनी बाई ने पांच मनका में यूं तो तुम्हारे हासी करे नाखे रे। नी थाने जैसा सोरा ने परने की रोवे रे। अरे मम्मी, अरे पापा, मु तो मजाक करी रो हो, मारी बेन ने वेंडा, अने कतरे कूटी नाखूं मु। आप यार अतरीक बात में मारे हगे हगपण कैंसल मत करो मम्मी यार, रिक्वेस्ट है आप। मु तो वही रोल करूँ, बाकी पिंटूड़ी तो मारी बेन है, मारी जीव री जड़ी है वा तो। वेंडा ही घणा, मोने थोड़ी कूटू, कोई वाता करो यार आप ही। मम्मी, यो डालो झूठ बोली रो ना, आप दुयानी वेंडा बणी रो, वा मीठो मीठो बोलीन। यो देखी रो, फेर आप दोई जणा नी हगई न व्याव करावो ही नी, जू यो आप दुयानी झूठ बोली रो है। अरे मम्मी, यो घणो मोड़ो न मसमसियो है, अनी वाता माओ मती आप। पिंकी, थोई कई मजाका करे यार, मम्मी बार हागली में जाणी तो। अरे मम्मी ने पापा या पिंटूड़ी मजाक करी रे वा, आपने वाता माओ मती। थोई कई यार पिंटूड़ी अतरी की मजाका करे। अबार मम्मी ने पापा ने यूं लागी तू हास बोली री, पण तू हास नी बोली री, मजाक करी री, मने ठा या बात तो। तू पिंटूड़ी घणी नटखट है वा। घणी नटखट है, आखो ही दिन मजाका करती रेवे। मजाक पर की कोड़ी कंदर झड़ा करे, हासी बात ही नी करू कोई। अबे थोड़ो कम बोलजे, नीतर माथो फोड़ नाखूला थारो। कद कोई बोल बोल करो, कोई कीरू नी यार। जाण तो कई वेला, मारो नाम ही पिंटूड़ी है, पिंटूड़ी। अरे वाह, डबी जा, डबी जा पिंटूड़ी, तू थाको मती करे बेतरो। अनी बाई ने थाने दोई भाई बेन रे आखो ही दिन कचर, कचर, कचर चालतो ही रेवे। तू तो कमली एक काम कर, अनी सोरी देख, नानी सोरो देख, दोयानी लारे आगा पनावा। नी बाई ने रोज रोज रो वी गयो। नी मतलब तू ही होश यार, आपा दोई बेटा वन, आपणे दोई मतलब गांठी रही नी। यो ने लड़े न, वो ने लड़े न, मतलब ही नी आपणे दोया रो कई। नी कुण पने आणा दोया, आखो ही दिन लड़ाया करता रेवे दोई जणा। नी यू कटी मेहमान आई जावे आपणे एकदम कटी आणा दोई सोर सोरी देखवा ने तो ये तो लड़ाता रेवे आखो ही दिन, हरम ही नी आवे। अबे तो नामी हरम करो रे हरम, मोटा व्याव, ढींडा हरा व्याव, काले थाने पनाणा पड़ी रे। अरे यार मम्मी, मु की दीदो नी यार, अबे लड़ाई नी करूँ, पर आप यार हगे एक पण यार बात कैंसल मती करो, मारे हगे ही कराओ, मु नी जाणू, व्याव करनो यार मारे अबे। देखो मम्मी, काले मारे व्याव हुई जाई तो आपणे घर में हू होई जाई, आपरे काम रो कतरो झेलो पड़ी जाई, ने पापा नी टेम पे रोटी मली जाई, जू कीरू यार मारे व्याव करी दो मम्मी अबे। देखो मम्मी, मारे सब दोस्तां रा हगे हगपण वी गया, कना कना व्याव ही वी गया, मारे साल कई नी व्यो, मनी थारे माती वे मु कटे आऊं जाऊं जो, हमजो कणी बात ने। हगे हगपण करवा वाते सोरा में लकण वेणे जरूरी है। थारा में है वे कई? ने थारे जेब में एक रिपो लादे, ने थारे ती नौकरी धंधा है, ने तू भणाई में होशियार हो, नी तार हगे हगपण कतर करूँ रे, मु बता मने तू। नी सोरी वाला तो आपणे घर झूपड़ा, नौकरी धंधा पाणी सब देखे रे, थारे ती रे तो कई नी अणमु। फेर कीरा साग मारे हगई कराई दो, व्याव कराई दो, व्याव कराती रिपा सारे, वेंडा कटुलो मो। नी, मैं तने पिया उधारा ली ली तो बाने भणवा ने मेल्यो, जयपुर मेल्यो, जोधपुर मेल्यो, उदयपुर मेल्यो, भीलवाड़ा मेल्यो, पर थे कई कीधो? विमल, तानसेना, गुटखा, बीड़ी, सिगरेटा, ये सब खाणा हीक्यो। अनी बाई ने बाणू रिपा माथे करी करी तो मारे माथा रा सब रूंगसे ही उतारी नाख्या। साफो पेरी घूमणो पड़े मने बाजार में, मार्केट में, गांव में। हो बात री एक बात है, मारे ती रिपियो नी है बे थने पन्नावरा, तू तारे करतो रे न कासतो रे। नी अणी पिंकी ने तो मां पनाई देवा, कई नी, जगह जमीन ही गेणे मेल, आटलो ने करा, पर थने कटू पनावा रे मां। नरा ताले नौकरी धंधा करे नी, कई नी, आखो ही दन घर में लांबो विन पड़्यो रेवे। अरे यार मम्मी, लड़ो कई हो, मूं ही मारी कोशिश करी री हूँ पूरी, पर नौकरी धंधा मली रही नी, मूं कई करूँ? परीक्षा ही दीदी, मेहनत ही कीधी, पर कई करूँ मम्मी, हर दाण पेपर लीक वी जावे, कई रा कई वी जावे, नौकरी धंधा मली कोनी। अबे अणमें कई मारी गलती वेवे तो आप ही बताओ, थोड़ा घणो तो विश्वास राखो, यू लड़ो तो कतर काम चाली। मेहनत कर की कोली कांदा री जड़ा कर रो है, आखो ही दन दोस्तां लारे भमतो फरे न। अतरो नानो नानो वणीन बोल रो जाणे मम्मी ने न पापा ने वेंडा वणी देऊं यूं। ध्यान राखजे, या पिंटूड़ी बेटी है, जतरे तू मम्मी ने न पापा ने वेंडा नी वणी सके। मारो बेटो मीठो मीठो बोल रो, मोळो न मसमसियो। मां बे तू ही डबी जा ने तू ही परो डबरे डाले। सुबह पहली घेरो मती करो ने घर रो काम करो। हगी हगपण तो वेता रे ने सालता रे, पर मारे घर में शांति सही रे, घेरो नी सही रो, रोज रोज रो वी गयो यार। ले पिंकी, तू ही परी उठ ने घर रो काम कर ने रोटियां बणा, मारे पछे काम पे जाणो है। घड़ी देखे तो 11 बजी गई है, ले उठ उठ फटाफट उठ। आज पिंकी थारो काम है, बेरे ठान रेटू सब गोबर लेणा है। और डाला रो काम है, सब गोदड़ा हमेटना और रसोड़ा में जाइन सब ठामड़ा मांजणा है। कर ए डाला, ज्यादा का बोल रो वंदान रे, मूं कोई कीरी नी वेजो। वो तो ठीक रियो, मम्मी न पापा बैठा वा, जो थारी किस्मत ठीक ही, बाकी दो खोपड़िया मेलती तो नानी सा याद आई जाता। नी तू मने जाण तो कई वेला, पिंटूड़ी नाम है मारो, पिंटूड़ी। ए लसण, कम बोल, एक बड़ागारी दई नी बोल बोल करी री है कंदान री। हे तो एक वेंत भरी ने वाता देखे दिए मोटी मोटी करी री है। लाड राखता वेला तो पापा राखता वेला, अटे डालो केवे, डालो कन्नी नी घाटे, ठीक है, रिया एकड़े कनो ही नी है। ए रे ढेबरी, नामी कम बोल जे, कदकी बोल बोल करी री है। वेंत कई है ही नी, नी मोटी मोटी वाता करी काटे। अबे पिंटूड़ी कम ही बोल जवा, कदकी बोल बोल करी री है। रोती रोती जाला बार पापा तीरे केले मैं डाले कुटियो, यूं की दो सोटी कैसी। हाँ यार, कई कीरू नी जो फालतू में फड़फड़ करी री है यूं ही। ने पापा ने केणे होती की दीजे, ने मम्मी ने केणे होती की दीजे, ठीक है, मूं कणियूं नी दरपूं। नी बे, आपा दरपा ही कई लेवा, आपणी गलती भी नी है। नी फड़फड़ दिया करी री, आपा थोड़ी करी रहा कई। अच्छा, तो भाया तू कणियूं नी दरपे यूं? हाँ, नी दरपूं, कसी छिंजू नी दरपूं मूं। ओ मम्मी, ओ पापा। अरे यार पिंकी, तू कई नाराज है यार, मूं तो रोल करी रो हो यूं ही। मम्मी ने पापा ने के मती वा, मजाक करी रो मूं तो। वा चॉकलेट कसी खाणी है थारे? तू मने काले किरी बढ़िया आवे न, 5 रुपया री आवे न। वो कई एक मूं बाजार जाई री हूँ, जो थारी लेता हूँ वा, मोन बारे टू। वेंडी आपणे लड़ाया सालती रे न वेती रे, तू मम्मी ने कई के यार, वे कूटे घणा मने पता, तू ही जाणी से एक। हाँ, अबे भायो आयो लेण पे। कदका रो बोल बोल करी रो, कदका रो बोल बोल करी रो। तू ही डाले वतो बोले न वे कई नी था वा। और हाँ, मारे चॉकलेट आई जाणी चावे, नी तो मूं मारे मम्मी ने न पापा ने दोया ने कीधुला। अरे ल्याव, ल्याव, मम्मी ने न पापा ने के मती वा, मारी प्यारी बेना पिंटूड़ी। पवाड़ा में जान गोबर नाखी देवा। नाखी देऊं, नाखी देऊं, अतरो मीठो मीठो मती बोल न, तू ही वटे जा रसोड़ा में ठामड़ा परा मांज। अबे तो यार, मुई परणूं, मुई घोड़ी पे बेहूं, हाँ? विश्वास ही नी विरा, मुई परणी रू। पण यार, मारे तो हाल हगई री वात चाली री यार, हगई वी थोड़ी, हाँ? डालू, व्याह वेणा मुश्किल है रे, मुश्किल, हपना मती देख बारिश। नी ते काम करूं यार, असी करूं, बढ़िया सोरी हेरी लूं, प्या वाली बढ़िया, कन पापा तेरे बढ़िया प्यो वे, बसी परणी जा मारो तो मजो ही जा यार, जिंदगी सेट हुई जा। खैर, ये वाता तो होश वाली है, आपणे तो कुण सोरिया देवे। कई डालू महाराज, आज अटे बैठा बैठा कई तपस्या करी रहो आप फेर और मन मन में मळकई रा घणा हो आज, कई बात है, माणी तो बताओ। खुश कई वे यार, आज मारी घरे मारे हगई री बात कर रहा, आज थोड़ो राजी व्यो मूं यार। नी मतलब सोगा मने बहुत बढ़िया लागो रे, मारे बात की होसे है, हगे हगपण री बात करी रहा अबे धीरे धीरे। नी मतलब सोगा मारो भी ब्याह वेगा अबे, हैं? विश्वास ही नी वीरो यार मने तो। अरे मारा भाई, हाल हगई री बात चाली री, हगई वी नी, हगई केड़े हाल ते भाई एक साल राखी, पसे परणी देर है देर हाल। थू यार डालू पहले ही सपना देखा लागी गयो वा। अरे डालू, थने लागी रो रे, पन्या केड़े मजा है, पर कई मजा कोनी रे। मारे घर वाली मने बाहर नी निकला दे, रांधी राख्यो रे। यूं देख ले, थारे जतरा भी मजा लेणा वे, अबार कुंवारो है जतरे ली ले, पसे कई नी है, पसे थने यूं देख ले, बाहर ने जाला, कटू बोली रा सा, घरे नी आरो आवे कई, अतरी देर वेगी, कन्ने ती रे बेटा हो। फलाणा, ढीकड़ा, नवरी नवरी बाता वेवे रे। अरे तोई सोगा थोड़ो घणो फायदो थे रे, टेम पे रोटी बणाई खवाई देन, गाबा गबूड़े ही धोई देन, वाह। दो बात हुणनी पड़े थी, हुणा और कई करा यार। अरे डालू, तू घणो भोळो है रे, घणो भोळो। थारा ही सोगन रे, वेंडा लगे आया केड़े एक, वे गाबा गबूड़े धोवे नी, धोवावे, ठामड़ा ठीकरा माजे नी, मजावे। तू यूं देखी ले, मूं मारी विंदणी रा गाबा धोई नी साई रू जस्ट, न ठामड़ा ठीकरा सब माजी नी सायो। न फेर हुण, न तो मारी लगाई ने रोटी वणाता आवे, न साग वणाता आवे। यूं देखी ले, रोटी साग वणाई नी मने खवाणी पड़े। अबे थू ही बता, यो व्याव मारे कई भाव पड़्यो? जू मूं कीरू, हो जो असल हो, नवरा फदको मती व्याव वाते कई। कई यार, सोगा दरपा मती यार, मूं तो व्याव रा हपना देख री हूँ, थू मने दरपाई रो फेर। अरे यार भाई, how भूंडी लगाई लाऊं तो लाणी तो पड़ी रे भाई, मारी बाई री बे हालत नी साले, गोडा दुखे वने तो वादळा निकले वंदाण। तू तो यार मारो जिगरी यार है, जो मैं तो यार सोगा नी पूछू देखे, पर सोगो दरपाई रो न फेर ऊंधी ऊंधी बातां कर रो। अरे मारा भाई, मूं ऊंधी ऊंधी बातां नी करूं, जो है जो तने बात कीरू और कई नी। यूं है रे सोगा, आपा पन्ना वंदाण घणो बढ़िया लागे रे, नवा नवा गाबा, नवा नवा शेरवानियां पेरा, जाऊच लागी जा वंदाण, पछे व्याव व्या करे कई कोनी रे, जिंदगी झंट है। मूं तने यही बात हमजाणो चाई रू के अबार अतरो आगतो मती वे ने खुद रे पगा पे ऊबो हुई जा एकदार, ने वटा केड़े पन। नी, तू मने एक बात बता, अबार तू पनी जाई, चल, व्याव भी कर ले, विंदणी ले आई, पर विंदणी ने खवाई कई, मने बता दे। खवावे फेर कई कंकोड़ा, थारे खुद रे तो जुगाड़ वीरो ही नी सा पाणी रो। वाह यार सोगा वाह, आज ते मारे हागली में आंखा खोल दीधी रे। अबार मूं पन्नी तो पन्नी जाऊं, पर वाकिर में मारी विंदणी ने मूं खवाऊं कई यार। अरे कई फरक पड़ी रो है रे, 2-4 साल और टपी जावां, बढ़िया नौकरी करां, खुद रे पगा माथे ऊबा हुई जावां, वटा केड़े हर कोई सोरी देन बढ़िया व्याव करां टनाटन। मारी सोगा के जाणे 2-4 महीना कई वी गयो जो मन नी लागी रो, पन्नू, पन्नू, पर अबे नी पन्नू रे, थे वाकिर में सही बात बताई मने। मूं तो खुद रमेश जी रे तो सही उधार पे पीरू रे, मारी विंदणी ने कई खवाऊं फेर। ठीक है रे डालू, मूं ही चालू यार घरे वा। टेम पे घरे नी पहुंचो, लगाई बम्बोरी नाकी रे जाती ने बार। ए डाला, मारी लगाई मने कूटे भी है वा, मैं तने बतायो नी या बात, या भी विशेषता है लगाई लावा री एक। आगा बळवा दे रे सोगा, मारे ऐसी लगाई नी लाणी। मैं तो मारे शपथ ले ली दी, जटा तक पोपटलाल रो व्याव नी वेगा, वटा तक मारो भी व्याव नी वेगा, बस कैंसल। अरे कई मतलब यार, लगाई ही कूटे न, घर वाला ही कूटे न, स्कूल में जाओ तो मास्टर ही कूटे न, हर जगह मारी थोड़ी खाता रेवा कई यार। मैं डाला लोन लीधो हो रे बार 50,000 ग्राम सभा मूं। क्यों रे, थारे कई जरूरत पड़ी के बार प्यारी ऐसी? कई नी रे, लगाई रे नवरी नवरी दतंगा सावे है, लिपस्टिक न पाउडर न सेंट न वो कई के हेयर ड्रायर न बाल स्ट्रेट करा रहा, देखे ही नी जो पहली दान देखे यार, जो लोन लीन लाणो पड़्यो, देखी ले तू। अरे आंटी बाई ने बाणो, या कसी टेम आई गी रे, लोन न पैसा उधार नी लगाई ने मेकअप देवाणो पड़ी रो। हाँ, हाँ भाई, रेवा दे जदी तो मारे तो नी पन्नो, ऐसे लगाई आई जाए तो आपणे घर खांडा करी नाखे रे। ठीक मारा जिगरी दोस्त सोगा, मुई जाऊं यार घरे, बेवा रोटी बणी गी वेला, मम्मी हाको करेला। लाल दुपट्टा उड़ गया मेरी हवा के झोंके से। अरे मम्मी, आप ही गाना तो बढ़िया गावो वा। अरे वेंडी, मु थारे उम्र ही जनाल स्कूल में गीत गाती, गाना गाती, कविता बोलती, फर्स्ट आती हूँ हर दान। आपरी आवाज कतरी रूपाली है मम्मी, कतरो मस्त गानो गाई रहा हो आप। एक दान पासो गावो नी मम्मी, प्लीज, एक दान पासो गावो नी। हाँ, हाँ, गानो नी गाई सकूं बेटा। अबार एक गानो गाऊं तो यूट्यूब पे स्ट्राइक पर आए, कॉपीराइट पर आए जूं। बाकी झूठ बोले मती पिंटूड़ी, मारी आवाज तगड़ी है कि नी है? अरे मम्मी, आपरी आवाज एकदम कोयल हिरकी है, कोयल। मूं तो कीर कोयल ही फेल है। अच्छा, मने लागे कोयल आप ही बोलना हिकी देखा। दादा, थू ही कई यार, कई की बातां करी रो आज। खैर, बात तो हासी की रो है। हाँ? मम्मी यार, आपने एक बात केणी ही यार, कीधु कई? अबार यार, मारे हगे एक पण मती कराजो यार, वा अबार कई मारे तीरे धंधा पाणी नी है, मु लगाई ने लईन खवड़ाऊं कई यार, आप हमजी सको। अबे या बात मु पापा ने केऊं तो पापा मने लड़ी घणा यार कि तू सुबह कीरो मारे हगाई करनी ने अबार कीरो नी करनी, यो वीरो कई है। आप ही बताओ मम्मी, मु कई करो बे, मारे धंधा पाणी वेता तो मु हगे एक पाणी करी लेतो, पर आप हमजी सको हर बात ने। हाँ तो कई बात नी बेटा, जदी थारे तीरे पियो वे, जदी नौकरी धंधा लागी, वदी करना रे, ब्याव अबार आपा नी करा, कई बात नी वा। वेंडो अतरो टेंशन लेवे रे, मुंडो ही नानो करी नहीं गयो बार नु। अबार नी करा ब्याव थारे वा, नवरो टेंशन नी राखणो वेंडा। हाँ मम्मी, डालो सोरो सही बात कीरो, आ डाला री उम्र ही कई है जो हाल आपा पनाई देवा ने। कई नी रे डालो, गाम में पन्नी रा जने पनाव दो, आपणे कई आगत नी करनी, हाल आपा सेठ ही जावा तो पसे पन्नी जावा रे, आपणे कई आगत है बार। हाँ पिंकी, तू सही बात की रे, आपणे कई आगत नी, आपा तो आराम ऊं पना है नी, बढ़िया धूमधाम ब्याव करा और कई। तो राम राम दोस्तों, आप सब लोगा ने यो वीडियो कतर लागी है, कमेंट करीन जरूर बताजो। और हाँ, वीडियो ने लाइक जरूर करजो और चैनल पे नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करजो। धन्यवाद। धन्यवाद।